बब्बा, इतना सारा फोटो हमन ला कहाँ से मिल गे संगवारी हो? देख सकत हो आप मन, कतना सारा फोटो मिले हे, लेकिन संगवारी हो, कुछ देर में ही हमन ला इतना फोटो ला फेंके बर लागे, काबर कि सब फोटो में कीड़ा लग गे रहिस हे संगवारी हो, बहुत ज्यादा अखरत रहिस हे। ये वाला फोटो बिल्कुल भी फ्रेश नहीं रहिस संगवारी हो, एकदम डुहरू डुहरू ही रहिथे जो खाने लायक रहिथे, और बाकी मतलब खराब हे संगवारी वाला फोटो। ओकर बाद हमन के नाश्ता भी बनत रहिस संगवारी हो, चूल्हा में बनात रहे हमन मोटा रोटी। फिर बबलू दी संगवारी हो चटनी पीसत रहिस हाबे, टमाटर के सूखा धनिया वाला बीजा में पीसत रहिस संगवारी, जो बहुत टेस्टी लगथे। कोन कोन ले वाला चटनी पसंद है, कमेंट करके जरूर से बताओ। तो संगवारी, हमन के चटनी पिसा गे हे और लगभग रोटी भी बन गे संगवारी। फिर नाश्ता करबो और हमन के फोटो भी निमरा गे संगवारी, थोड़ा सा बस निमारे हन, फिर सब ला फेंके हन संगवारी, कीड़ा लग गे रहिस। तो ओकर बाद संगवारी मैं दो चोटी डलवा रहे हूँ नक्कू जगह, ये वाला चोटी बहुत अच्छा लगथे। ओकर बाद संगवारी हो खटिया गाथे बर देखत रहे हमन, लेकिन हमन ला तो खटिया गाथे बर आय नहीं संगवारी हो, लेकिन रस्सी ला हमन गोल गोल करके रख दे रहे हमन। फिर संगवारी हो निखिल हर ना, मोर भाई ह मामा घर से लाए रहिस हे बड़े बड़े के छेना संगवारी, देख सकत हो छेना के साइज ला कत्ता बड़े हावे, बहुत बड़े बड़े छेना थोपथे संगवारी हो हमन के नानी यहाँ। और देख सकत हो संगवारी, फिर शाम के हमन ला फिर से फोटो मिल गे रहिस हे, जो ठीक ठाक कंडीशन में रहिस हे। तो संगवारी, फोटो निमारे के बाद रात होत रहिस हे, तो हमन बनाथन संगवारी यहाँ पे रात के खाना में पूड़ी और भजिया और थोड़ा सा आलू चना के सब्जी भी बनाए रहेन संगवारी हो। ओकर बाद और भजिया ला हमन ना संगवारी हो बनाए रहेन कोचई पत्ता के, जो बहुत ही टेस्टी बने रहिस हे। तो बस संगवारी हो, आज के वीडियो में इतना ही, बाय बाय।